सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में 61,500 जवान के भर्ती कैल जायत, जेकरा में अग्निवीर सभे के भेटायत आरक्षण। पहिल बेर बिहार के मुख्य विपक्षी दल सदन में न पेश कैला कटौती प्रस्ताव। सोनपुर में बनावल जायत नवी मुंबई लेखा अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा। बिहार में राज्यसभा के पांचवा सीट लेल मत्था पेची है जारी। बंगाल में एसआईआर लेल कैल जायत न्यायिक अधिकारी के तैनाती। एआई समिट के दौरान युवा कांग्रेसी सभे अपन टी शर्ट उतार के विरोध जतौलन, जेकरा में 4 गो प्रदर्शनकारी के पुलिस कैलक गिरफ्तार, ओकरा में 2 गो हाथ बिहारी। किशनगंज में 50,000 रुपया घूस लेत डीपीओ अनीता कुमारी के निगरानी कर लेलक गिरफ्तार। 2027 में जिनेवा में करावल जायत अगला एआई समिट। अमेरिकी बीज से चंपारण में उगावल गेल करिया आलू। यूनुस के जाते बांग्लादेश से भारत के संबंध सुधर गेलक। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप पाकिस्तानी प्रधानमंत्री शरीफ के सामने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कैलन तारीफ। रिहा कैल गेलन इंग्लैंड के राजकुमार एंड्रयू। नीतीश दांगी युवा जदयू के गुरुआ अध्यक्ष द्वारा निर्विरोध चुन लेवल गेलन। उन्हें बांके बाजार के जदयू अध्यक्ष बनलन रामवरण कुमार। गुरुआ के पूर्व विधायक रामचंद्र प्रसाद सिंह के लगल पत्नी शोक। लम्हर बीमारी के बाद उनकर पत्नी के हो गेल निधन। कल मोरहर नदी में कैल गेल दाह संस्कार। लुटुआ जंगल से 175 गो डिटोनेटर और 300 किलोग्राम अमोनियम नाइट्रेट बरामद कैलक पुलिस। बोध गया में 20 देश के 338 नौसेना अफसर बुद्ध के कैलन दर्शन। बच्चा चोर समझ के उत्तर प्रदेश के शिक्षिका के पति केशव कुमार के गांव वालन जम के कर दलन पिटाई। ये घटना बेलागंज के है। अब कुछ खेल के समाचार। सुपर 8 में भारत पहिल बेर दक्षिण अफ्रीका के साथे भिड़त। इंग्लैंड पाकिस्तान सेमीफाइनल के प्रबल दावेदार। पाकिस्तानी सरकार हॉकी कप्तान अहमद शकील बट पर लगल प्रतिबंध हटौलन। दिल्ली मैराथन के हरियर झंडी देखौतन मुक्केबाज विजेंदर। चले चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।